रंग पुरवैया के माध्यम से हम सब कलाकार जुटल बनी कुछ अपन कला दिखावे खातिर। संजय बाबू के सहयोग से वहाँ के रिकॉर्डिंग से ये कार्यक्रम हो रहा बा। बहुत बढ़िया बढ़िया कलाकार हमनी के सब जुटल बनी जा। राजेश चौहान जी, शैलेंद्र भाई, लालजी भाई, बेंजू पर श्रीदयाल जी, नाल पर शिवालक भाई, मैंने बहुत तेरे कलाकार एजा हमनी के बैठल बनी जा। वो सबके कुछ सेवा देवे खातिर आई। बहुत सुंदर गाना बजाना भाई, बड़ा आनंद लागल। अब बहुत ही बढ़िया बा। हमारा भी विश्वास बा बात के कि कैसेट जहाँ भी जाई सबके हुए करके बढ़िया से दुलार प्यार दे। आई जमाना ऐसा हो गई बा के जुग के ई का कहल जा। अब जौन पहले होत रहा वो अब ना होई है, जब अब होई तो पहले ना होत रहा। शैलेंद्र भाई एगो बात कहूँ, ऐसे तो हम कुछ कहिले ना केहू के, लेकिन एगो बात कह दनी, फायदा खातिर अपन कायदा ना बिगाड़ा जाला। एगो बात कहूँ शैलेंद्र भैया व्यास जी कि मार्केट में आवे खातिर कुछ कहल जाई। भरत व्यास इतना बढ़िया, भरत जी व्यास जी रहनी, गुलाब जी रहनी, तूफान जी रहनी, ये लोग को बाउर अपना मुंह से ना गीत ना गौले रहा। छाई बाबा रहनी, वहाँ के गीत गाना सुनले बन जा। सुभाष जी के संगे हमनी के ठेका बजावले बनी जा। लेकिन वो लोग ये कहता कि भाई और शब्द कोनो बात मत निकलो ये समाज में। जो भी चीज गई कि दूसरे को पति हुआ आदमी सुने तो कह नहीं बेचारा ठीक है गौल लगा। आई चौहान जी से इतना सुंदर पूर्वी सुननी जेकर कोनो जवाब नहीं के। हमरो भी बहुत सुंदर लागल कि पूर्वी के मतलब ई बा। पूर्वी अफरन का गीत ए बरा के जुग में होते कहां बसी वाले भाई। आई जो को मांग नहीं थे सवारी जा। बलिया वो चीज बा। पुरनका एगो लोग एगो मुक्त कहले रहे कि बलिया के बिन पढ़े बालिस्टर से कब नहीं। पगड़ी उस्तादी को पाया है बलिया में। शायरी के नाम को बढ़ाया है बलिया। इनवट भी बिनवट भी देख छुड़ा छड़ी से। शायरी के नाम को बढ़ाया है बलिया। अरे डंकनी के दांत को हिलाया देखिए इतना सुंदर सुंदर कलाकार हमारा बलिया जिला में बारे जेकर कोनो जवाब नहीं है। कैसे कहता लोग
गीत रोआ सबके सुनाओ तनी रोआ सबके सुने लायक चीज बा शास्त्र सेवा कि कैसन अरे रहली दुल्हनिया जान के परी कैसन रहली दुल्हनिया मान के परी तीन को बात में बताई हम मान के परी बाबू मान के परी हो कैसन रहली दुल्हनिया मान के परी साथे गौन बबुआ साथे गौन साथे गौन आधी रात के बुढ़िया हो गई बुढ़िया हो गई हो तक मोहम्मद गई सब दूसर बात एगो बताओ तनी एहू के बता दी कौन मार असैसन रहली साझे आईली कौन है वो औरत सीती हम साझे पड़ेला 1 बजे खूब पसर जाइए सवेरे खत्म हो जाइए उधर है जना के सीत कहल जाला दूसर सुनिए कौन चिड़ैया एक कान के चटलता एक बबुआ नहीं चटलता बेटावा
पिठिया बराबर देखनी पिठिया पोछिया से बबुआ गवा पिठिया बराबर देखनी कहीं ना उछाल जरा पोछिए से कभी सरेंद्र भाई इनार में जो ढेकुल होला दुमू के खमा काल जाइए कही आगे ढेकुल रही अब पीछे देखिए कितना वजन खड़ा जाला डिलीवरी से कम ना होला ये खाली के बाद जाइए तो निहुर के पूरे इनार में से पानी चाहता ठीक से होगा कभी जी यही के लिखने वाली इशारा सुनिए कौन सी रैया पाकिस्तान के निस्बित सुल्तान के बबुआ निस्बित सुल्तान कौन सी रैया कौन सी रैया आहे पाकिस्तान के निहुरी के जन्मदान बबुआ निहुरी के जन्मदान महतारी के मरला के बाद में कौन सी रैया एक तान के निहुरी के जन्मदान महतारी के महतारी के मरला के बाद नौ बच्चा होला कोई सन कहली दुल्हनिया आरे माले के बड़ी बबुआ तरीका हो एगो के खड़ा होला जब बच्चा के पैदाइशी होई नु तो के खराब मर गया ओकर बादे बच्चा पैदा होई शास्त्र कहता लिखल चीज वाली बात करी कोई संगहली दुल्हनिया कोई संगहली दुल्हनिया मर्द के परी हो कैसन रहती दुल्हनिया
पड़ी ये बबुआ कैसे राजी आप देख रहे हैं रंग पुरवैया, तो सब्सक्राइब कीजिए और बेल आइकन बटन को दबाइए, लाइक कमेंट्स और शेयर कीजिए। आप देख रहे हैं रंग पुरवैया, तो सब्सक्राइब कीजिए और बेल आइकन बटन को दबाइए, लाइक कमेंट्स और शेयर कीजिए।